तो संगवारी हो, हमन ये लोकेशन ला छोड़ के आगे वाले लोकेशन में जात हन। ये हमर हीरो हीरोइन है, जो कि इमन के सॉन्ग है। और सॉन्ग के नाम बता देवा जी। कौन सा सॉन्ग है जी? तुम्हार पॉपुलर वाला सॉन्ग। अभी टाइटल पता नहीं जी। अरे, अरे, पहली वाला, गौकी निमाल ले, हाँ। चिड़िया नहीं बाँचे, हो गे हे प्यार। हो गे हवे प्यार। वाओ, तो संगवारी हो, देख सकत हव। कोरबा के हूँ मैं ह राजा। हाँ, ए दे। ता स्वीटी के आवाज सुने बर तरस जाथे संगवारी हो। देखा, आज नीम के डारा ल छोड़ के का कहत हे? कोरबा जिला के हूँ मैं ह रानी। ओ, सॉरी, सॉरी, ठीक, ठीक। हीरो ना है ना यार, तो हमन थोड़ा गाना नहीं सुनाओ। हाँ, थोड़ा इम्प्रेस करे ला पड़थे भाई। हाँ। अउ नहीं पता कब मिलबो ना, ना यार। बहुत जल्दी नेक्स्ट प्रोजेक्ट में। हम इतना लगू लग गया भैया। चेंज करवा दिया क्या? कैसे कर, कैसे से? त संगवारी हो, हमन आ चुके हैं दूसर जगह, अउ देख सकत हो सब कोई ला बहुत खुश है आज, काबर कि हमन बहुत बड़े बड़े आर्टिस्ट मन ले मिल चुके हैं, अउ आगे मिलते रहिबो हमन। अउ ये का करत हे संगवारी हो, देखा, यहाँ घोंघी पाया जाता है। यहाँ घोंघी के पालन करे जाथे, कहत हे स्वीटी हा। अउ इधर मन कहाँ जाथे? तो चलो।